बाबा, माड़ी तो घणी होई है, पर अब किन्ने जोर है, हैं? अब देखो राम जी भाई, जियां पाणी प्याओ, बियां पीणो पड़सी बाबा। काशी, बात तो तेरी स्याणी है, पण होणी होणी के बल चाले, पण छोरे ने साल एक ही होयो के ब्याह ने? ब्याह ने तो के है कि साल तो अब होयो है, हैं? 2 महीना हो गया, थारे सामने वो तो है ही कोनी नी। अरे काशी। हाँ बाबा। घणी माड़ी होई है भाई। आज मान ले, 20 साल को छोरो उड़ जाए घरूं, जद माँ बाप में बाकी तो कोन रहे। बाकी बाबा, अब थाने के बतावां, हैं? अब राम जी के ठा ले लजने में कोई भी मेरा ही माड़ा करेड़ा, के ठा के चक्कर है। अरे काशी, माड़ा तो के करेड़ा, ओ ऊपरलो राखे नी, बठे ही रहणो पड़े। अरे इयां चाणचको ही बिंगे के हो गयो? बीमारी को बाबा थाने ठा ही है नी, आजकल चाल रही है, एक ही बीमारी है, चाणचक ही आवे, हैं, हार्ट अटैक। अब बीमै कोई बूढ़ा देखे नी, बा कोई जवान देखे नी। अरे काशी, ओ अटैक आले को तो आजकल बेरो ही कोन लागे। हाँ। मिनट में ही बस यहाँ पार हो जाए। बिल्कुल, बिल्कुल बाबा, सही है, कोई ठा कोनी, हैं? ओ ना कोई जवान देखे, ना कोई ओ बूढ़िया देखे, अर जी करे नी, बठे साइलेंट हो रहा है, बताओ है, हैं? आदमी को बेरो और कोन लागे नी, कद गयो और कद बस। बीरू वाली बहू के लेण आई आज? चादर तांती बाहर छोड़ गई है, हैं? अरे बेटा। हाँ बापूजी। अरे बेटा, के बात, किन्ने की तैयारी कर रखी है? बापूजी, मैं तो भाभी साल खेत में जावी सरसों काटने। अरे ना ना बेटा, आपने नी किन्ने कोन जाणो नी, हैं? लोग के कहवेगा, अजे 2 महीने तो होए कोनी बिने। तो बापूजी, काम ना करस्यां तो घर की पार कियां पड़ेगी? अभी सीजन है, अभी काम ना करस्यां तो खास्यां के? अरे बेटा, अरे तो पहले इतने दिन भूख मरया के, हैं? अब 2 महीना भी ना होया कोनी यार, तू लेके चल जा, सागे चाल पड़ी। के कहवेगा लोग, के बात बनावेगा? आपने कोन जाणो बेटा, एक कह दियो नहीं तो कह दियो। तो काका जी, होगी जी की तो होगी, अब काम करने में के मेहणो है, काम करनी तो जावां मैं। हाँ, कोई नहीं बेटा, थे काम करने जाओ नी तो थारे ना सरे थे जाओ, म्हारे सरे बेटा, हैं? अर मैं बीनणी ने कोन भेजूं नी आज ही। तो बापूजी, काम करने में के दिक्कत है? लोगां को तो काम ही है, इन्नू इन्ना, इन्नू इन्ना करनो। लोगां ने पूरा थोड़ी हां आपां चुप कराण खातर। अरे बेटा, आपां लोगां ने कोनी पूरा आवां नी, लेकिन आपां ने नी, कोन जाणो तो कोन जाणो, हैं? थे जाओ नी बेटा, तो थे जाओ, अर आने कोन लेके जाणा नी। हाँ, कोन जाणो बेटा आपने। चलो ठीक है भाभी, थे जाओ, मैं तो यहाँ ऊपर आकर हो गए, कोन जा सकूं। चल ठीक है भाई, फिर ना जा तो फिर मैं तो जाऊँ। हाँ ठीक है, थे उठ जाओ। हाँ सही है बेटा, आपने कोन जाणो नी। और अब ये सरसों बाड़ के न्यारी आड़े ढीक डाल देगी, हैं? लोगां को कोन सोचा नी भी के कहेगा, 4 दिन होया कोनी बिन गुजरे ने, अर चाल पड़या, बस चादर तांती ले ली हाथ में, राजो कह चालां सरसों बाढ़ने। अरे मैं ये कहूँ, भट्टा पर जाइए मारे, हैं? अबे तो तैयार है, इन्ने ईंटड़ी ले ली, तो कोई मिस्त्री लगा ले यार, एक होरिया खारी तो मैं कर दूंगा। मेरी फोन पर बात होई है, बे एक आध दो एक घंटा बाद में आइयो, बाकी मैं रोटी राटी खा के उड़ जूंगा। हाँ चलो कोई नहीं, रोटी खा के उड़ जी 2 घंटा बाद में, पण ये एक नंबर की ईंट लेणी है, कड़ी पे दो नंबर की चेप दे तेरे। ईंटें तो बाबा बढ़िया ही लेवांगा, पीसा एक नंबर का दे के दो नंबर थोड़ी लेऊं मैं ईंटें। हाँ चलो ठीक है, तो ये है 10,000 तो लेणी है ईंट, और एक ट्राली के दी खंगर, देखो ये मैं नीम में घालांगा। हाँ ठीक है बाबा, ले आऊंगा मैं, बाकी थे ना चिंता करो। अरे चिंता तो मैं केम करूँ हूँ, हैं? अब थे जवान बैठे हो नी चिंता करने वाला, मन्ने क्यां की चिंता है? यार मैं जायूँ भी ना विक्की के दुकान पर, यार तू इतना रोटी राटी खा के यार जल्दी उड़ जी। ठीक है बाबा, थे जाइयो। हाँ। और सागे भी कह दियो भी मिस्त्री लगे जब 2-3 दिन घरे रह जसी, अपन काम में सारो हो जाएगो। अरे तू बिने छोड़, बिंगे दुकानदारी को काम है, तू आपणे एक दिहाड़ियो लगा ले। और चलो ठीक है बाबा, थे जाओ, अर सागै दिहाड़ी आलो पतो है नी, थे आप ही कर लियो, मैं रोटी खा के थोड़ा भट्टे कानी जाई आऊंगा। हाँ, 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 चलो ठीक है, तू जाइए, मैं कर लूंगा दिहाड़ी को पतो। हाँ, ठीक है बाबा। बापूजी, चाय। बापूजी। हाँ बेटा। चाय। के सोचा यहाँ? अरे सोचा तो क्या बेटा, बस वो ये बस। बापूजी, मन्ने बेरो है थे के सोचा, थे ज्यादा चिंता ना करे करो। अर मालिक के आगे किंगो जोर चाले, जो होणी होवे बा तो होगे ही रवे। हाँ बेटा, होणी तो वो खैर होगे रवे है, पर जद अनहोणी हो जाए नी बेटा, बी चीज को दुख आवे, और तो कोई बात कोनी। बापूजी, थे दुख करनो छोड़ द्यो, बांगी जगह मैं खड़ी हूँ, थारे बेटे बरगी हूँ, मन्ने बेटो ही मान ल्यो थे। हाँ, वो तो मन्ने बेरो है बेटा, तू मेरा बेटा बरगी है, हैं? अर जे इसी बिसी होवे नी, तो आज मेरे छोरा ने 6 महीना हो गया, हैं? अर जानती रह कोई और होवे तो। बापूजी, थे चिंता ना करो, थारो सिर मैं कदी कोनी झुकण द्यूं, थे मन्ने बेटो ही मान लियो। हाँ बेटा, तो मेरो तो बेटो है तो, और जे बहू है तो तू ही है बेटा, हैं? अब ये पगड़ी की लाज नी तेरे हाथ में है बेटा, ठीक है नी? बापूजी, थाने कह दियो नी, थे टेंशन ना ल्यो। हाँ। थे चा पियो, मेरी भी चा ठंडी हो, मैं चा पीऊँ, हैं? ठीक, ठीक बेटा, ठीक, ठीक। हाँ, पी ले, पी ले, पी ले। अब बीनणी ने पूछांगा जे विक्की आली हाँ कर दे नी, तो घणो ही आच्छो हो जाए और घर की ये बात घर में रह जाएगी, और मेरो की बोझ हल्को हो जाए। बात तो करनी पड़सी बीनणी हूँ। क्यों बाबा, रोटी राटी खा ली के? हाँ, मैं तो ठीक हूँ। और तू क्या रोटी खाण आया है के? हाँ, मैं तो रोटी खाण आया हूँ, पर थे यहाँ ढीला ढीला क्यों हो रहे हो? कोई टेंशन है के? टेंशन तो ये बेटा हो ही है, हैं? अब घरों इडो मोटो जवान जे नी, जे तो बेटा बा भूली कोन लागे नी। अर मैं तेरे कोई बात करनी। हाँ बाबा, बताओ के बात है? मैं तो भी तेरी भाभी के वास्ते ही कहूँ। आज बा आई बिंगी बीरू वाली बहू, अर बा बींके सागे जावे सरसों काटने। अब बेटा मन्ने बेरो है भी 2-3 महीना हो गया, घरे टाबर को एकला जी कोन लागे नी। पर ये नी भी आज ही लोगां के खेतां में जावे नी तो बेटा सोणा कोन लागे। तो मैं तने ई वास्ते कहूँ भी तू बता नी के स्वांज करां। अजे तो उम्र सारी पड़ी है, अजे के देखे बेटा। बात तो थारली ठीक है बाबा, पर मेरे हिसाब हूँ तो थोड़ो टाइम और टप्पण द्यो। बाकी थे भाभी में बात करी के? पहला भाभी में बात तो करो के कह। ना बेटा, मैं तेरे भाभी में अगर बात बूत की कोन करी नी, मैं सोचो पहला तेरू बात करूं, तेरी के राय है, अर फेर ये नी बीनणी के माँ बाप हूँ बात करांगा, ठीक है, अर फेर आपां बीनणी हूँ बात करांगा, समझ में आवे? हाँ, सही है बाबा। हाँ। देख लियो जियां थाने ठीक लगे, कर लियो बात है। अर मैं तो जाऊँ अब रोटी खा के दुकान पर। हाँ, चलो ठीक है बेटा, तू क्यों लेट होए, रोटी खा ले, दुकान उठ जा। हाँ, बाकी थे ना ले करो टेंशन ज्यादा। अरे टेंशन बेटा, के बतावां तने, हैं, ले थोड़ी होए, आप ही हो जाए तो। अब राम जी यूं मोटी और के टेंशन देवेगो। अरे बेटा बीनणी। हाँ बापूजी। के बणाओ बेटा? के कोनी बापूजी, मैं तो सूट निकाल्यो, मको सिला ल्यूं यार। अच्छा, सूट तो सिमा ले बेटा, पण मैं कोई बात करनी। अब कालजो तो घणो ही कोन माने नी, लेकिन अब के करां बेटा? तो बापूजी, यां डरो क्यां में हो? मैं थारे बेटे बरगी हूँ, जो भी बात है थे खुल के बताओ मन्ने। अरे बेटा, डरूं तो के हूँ, डरूं तो मैं एक भगवान हूँ, हैं? अपन एक मेरो जवान बेटो तो खोस लियो मेरे कनू, अर मेरो ही बेटा अब के भरोसो है, हैं? कद सांस निकल जे। अर बेटा, मैं ये कोन चाहूँ भी मेरी बेटी जिकी है बा दुखी रहवे। बापूजी, थे या बात ने गोल गोल घुमाओ ना, जो भी बात है बा मन्ने बता द्यो थे खुल के। बात तो बेटा ये है, अजे बेटा उम्र पड़ी है तेरी सारी, हैं? अर मैं सोचो भी विक्की को और तेरो मैं ब्याह करवा दूं तो कियां रहेगी? और बेटा, मैं तो तेरी मम्मी और तेरे पापा हूँ ही बात करी, तो बां तो मन्ने कह्यो भी म्हे तो जी छोरी दिंदी थाने, थारे घरे बहू बना के भेजी है। अब थे बीने बहू बना के राखो तो ठीक है, जे बीने बेटी करके ब्याहो तो ठीक है। तो बेटा बांगी तो अब हाँ ही है। तो मैं सोच्यो ले मैं को बीनणी बात कर ल्यूं। तो बेटा अजे उम्र पड़ी है सारी, अर तू मेरी बेटी बन गई, अर मेरी इतनी की बात राख दे बेटा, हैं? और बेटा मैं तन्ने कहणो तो कोन चाहूँ, पर मैं करड़ी छाती करके जद तेरा माँ बापां बात करी, तो बां मतलब आई कह्यो भी थे, थारी बेटी है तो बेटी करके थे ब्याह दे। तो बेटा मैं तो वही पूछण आयो भी थारी के सलाह है? बापू जी, होणी जिकी तो होगी, भगवान का आगे किंगो जोर चाले। अर अब थे मन्ने राखोगा, बठे मैं रह लेसूं। बापू जी, मन्ने थारो हर एक फैसलो मंजूर है। अरे बेटा, मन्ने आई उम्मीद है बेटा तेरो, हैं? और तू बेटा मेरी पगड़ी की लाज राख देगी नी, तो घणो ही आछो है बेटा, हैं? अब मैं तो ये सोचूं भी जे हो जे नी, तो बेटा मेरो नी, सारों के बोझ हल्को हो जे, हैं? तो बहुत अच्छी बात है बेटा। बापू जी, थे टेंशन ना ल्यो, मैं थाने कह्यो नी, थारी पगड़ी कदी कोनी झुकण द्यूं। थारी पगड़ी की हमेशा लाज राखती आई हूँ अर आगे भी राखूंगी। घणो ही आछो बेटा, हैं? मैं तो भगवान आगे हाथ जोड़ूं भी भगवान इसी बहू अर बेटी भगवान सारां ने देवे। अर तै मेरी लाज राख ली बेटा, बहुत बहुत मेहरबानी। अरे बच्चा, कोई है घरे के? अरे बच्चा, कोई घरे है तो कोई भिक्षा घालो नी, बाबा जी आया है। अब कुण आ गयो बाहर? कुण बोले? देख आऊं पहला। हाँ बाबा जी। अरे बेटा, बाबा जी आए हैं, कोई भिक्षा घालो नी। हाँ ठीक है बाबा जी, ल्याऊं अभी मैं। हाँ ठीक है बेटा। अरे सुणे नी? हाँ? भूख लाग रही, रोटड़ी घाल दे यार। हाँ तो रुक जाओ एक कर, पहला रोटी बनाऊंगी, फिर बाबा जी को भोग लगाऊंगी, फिर थाने घालूंगी। अरे भूख लाग रही जिद कहूँ मैं तो। चल इयां कर, थोड़ी सी चाह बना दे फिर। क्यों, चाह थाने बनाणी कोनी आगी? बाहर रसोई रही, जाके बना ल्यो, इतो टाइम कोनी मेरे कन तो। अब खड़्या मेरे मुंह कानी के देखो, बाहर रसोई रही, जाके बना ल्यो। ल्यो बाबा जी। हाँ, ले बेटा, ये छोड़। और बेटा, घर में सब सुख शांति है, राजी खुशी है? ना बाबा जी, क्यांगी सुख शांति है घर में? 24 घंटा कांस चालती रहवे, ना घर में कोई लक्ष्मी टिके। अर कोई उपाय है तो बताओ नी थे। बेटा, जी घर में पत्नी की आवाज पति ऊंची उठती होवे नी, बी घर का मां कदी भी लक्ष्मी जी के वास कोन करे। बेटा, अगर मेरी बात को बुरो ना माने तो एक बात कहूं? हाँ बाबा जी, बोलो। देखो, मैं एक अजनबी बाबा जी हूँ, ठीक है, और थारे लिए मैं बिल्कुल अनजान हूँ, और घरे जिका थारा पति है, वे थारे वास्ते अजनबी कोनी। ना ही तो बेटा आपां कदी पहला मिल्या, और हो सके भविष्य में कठे आगे ना भी मिलां। और फिर भी बेटा, तू मेरे सागे कितना प्रेम हूँ बात करण लाग रही है, और बाई बात बेटा, तू तेरा घर आला के सागे कितनी बदतमीजी हूँ बात करण लाग रही है। पर महाराज जी, बे तो मेरा पति है, बांगे सागे ही सोच समझ के बात करनी पड़ेगी मने। हाँ बेटा, जिका थारा पति है, बांगे सागे ही तो सोच समझ के बात करना में फायदो है। और मैं तो अजनबी हूँ, मेरे सागे थे भले कियां ही बात कर ल्यो, बीं में कोई मतलब ही कोनी। ज्यादा से ज्यादा मन्ने के होगो, थारी बात को बुरो लागेगो, तो बेटा मैं तो बिना भिक्षा लिए ही चलो जाऊंगा। और अगर बेटा ई बात को थारो पति ने अगर जे बुरो लाग गयो, तो बे सदा के लिए अगर थारे जीवन में चला जावेगा, तो थारी जिंदगी के अंदर कुछ नहीं बचेगा बेटा, ऐन अंधेरी हो जाएगी थारी जिंदगी जी की। और बेटा, खुद लक्ष्मी माँ है, तो वो देख ल्यो, भगवान विष्णु के चरणां में साक्षात विराजमान है। आपां तो चीज ही के हां। मैं ई वास्ते कहूं बेटा कि आपके पति की इज्जत करो, बिंगो आदर करो। जितनो पति को थे आदर करस्यो, बितनी लक्ष्मी कृपा जिकी है वा थारे घरे बरसेगी। और हाँ बेटा, आ समस्या थारी एकला की समस्या कोनी। इस संसार में जितनी भी स्त्रियां हैं, सारियां की आई समस्या है कि वे आप तो आपके पति कनु लक्ष्मी जिसो सम्मान करवाणो चाहवे, लेकिन पति ने बिल्कुल भी विष्णु वर्गो आदर कोनी देवे। और हाँ बेटा, मेरी एक बात हमेशा याद राखी, अगर घर का मां थारो पति भूखो है तो म्हाने जिकी या भिक्षा दी है, इंगो कोई फायदो कोनी, इंगो कोई फल कोनी मिलेगा। एक औरत खातर बिंगो जिको पति है, वो ही भगवान हुए। हाँ बाबा जी, मैं थारी बात समझ गई। और बाबा जी, थारो बहुत बहुत धन्यवाद। सदा सुखी रहो बेटा, सदा सुखी रहो। और हाँ बेटा, एक बात जीवन में मेरी याद राखी, पति की अगर सेवा करोगी तो संसार का जितना भी सुख है, वे सारा भोगोगा। अगर नहीं करोगा पति की सेवा तो कुछ भी नहीं है दुनिया में। हाँ, ठीक है बाबा जी। हाँ, ठीक है जी, सदा सुहागन रहो बेटा। सुनो, मैं थाने न्यू कहूँ, मन्ने माफ कर दियो। माफ कर दियो? के बात होगी? ना होयो तो की कोनी, बस मैं थारे सागा बहुत बदतमीजी हूँ बात करूँ, बिंग लिए मैं माफी मांगू। चलो कोई बात नहीं, तन्ने एहसास हो गयो, इतो ही बहुत है। अब तू ई बात ने लेके ज्यादा दिमाग खराब ना कर। हाँ ठीक है, मैं आज के बाद में थारूं बदतमीजी हूँ कदी बात कोनी करूँ। चलो कोई बात नहीं, छोड़। अब चाल, मैं तन्ने रसोई में थोड़ा बहुत सारा लगवा दूं। ना, थे बैठो, मैं थारे खातर गर्मा गर्म खाणो बना के ल्याऊं। के बात, बाबा को भोग कोनी लगाओगे पहला? ना, बाबा को पहला भोग कोनी लगाऊं, पहला मेरे पति देव को लगाऊंगी मैं। चलो।